बढ़िया सा तो खाण पीण का बणा ले। अर देख ले रसोई में के ना सै, वो ना हो, वा चीज मन्नै बता दिए, मैं ले आऊंगी। ठीक। देसी घी 5 किलो ले आई थी परसूं परले दिन। हाँ। अच्छा सा चूरमा बणा ले गच। ठीक सै माँ। अर एक एक गिलास ले लेंगे दूध। अच्छा माँ, इब ल्याई मैं बणा के। ओहो हो, मसां ढूंढ नै सांस आया सै, कटी रांड। कोई दिन लिकड़ जा सै ना, न्याल हो जावां सां। बता। माए। हाँ बेटी। ए माँ, मेरा तो हो गया दिमाग खराब। के बात होगी सी? रसोई में जाके देखूं, क्यूकर भंडोड़ खिंड्या पड़्या है। अच्छा। एक गिलास भी सा कोन छोड़ के जा रे, अक ले पाणी पी ले, क्या मैं टिकड़े पाथूं इब? बेटी, इसनै तो मैं भुगतूं सूं, मेरा जी जाणै सै। पहले उन कासणां नै मांज ले गरम पाणी करके। ना तो एक भी टूक पाथ के जा री, न्यू सोची, अक इसकी छोरी है, आप कर लेगी, के बुड्ढी कर लेगी। जी दुख पा लिया मेरा तो। ए ना करै न्यू, काम तो करया ही करै। कदे भी आ ले, या बहू सै ना थारी, मेरे गेल तो आए गेड़ा न्यू ए करै सै। भंडोड़ छोड़ के नै भाजै, कदे बाजार में चली गई, कदे पीहर चली गई। ठीक सै बेटी, तेरे पै ना मंजदे तो ले बाहर गेर, उन्नै ठा के मैं मांजूं। ए माँ, तेरे पै तो के मंजवाऊं थी, मांजणे तो मन्नै पड़ेंगे। मेरे तो ढूंढ में उड़ै भी दुनिया भर का काम सै, आड़ै कदे आ ल्यूं मैं तो। मेरे तो जी नै न्यू ए रासे रहा करै। ए बेबे, तेरी बात साची सै। पीहर में आऊं जिब छोरी न्यू जाण्या करै, भाभियां के हाथ की रोटी खावांगे, माँ तै बतलावांगे, आराम करके आवांगे। पर म्हारी तो कुलखणी इसी सै, छोरी की ए बाट देखी जा, या बाट तो मेरी भी देख ले, पर मैं तो करूँ कोनी। बेटियां के सुख तो न्यारे सैं। ओह, हे मालिक भाई, तेरी माया। माँ। हाँ बेटा, आ गया? हाँ, आ गया। अच्छा, ले भाई, खुश रह बेटी। और बेटा? बस, बस। किसी अच्छी ससुराल में रमंड गया, सेवा पाणी अच्छी होई दिखै है, राजी हो रहा है। के आग सेवा पाणी होगी? के बात है? 50 रुपये ली थी हांदियां नै, और 100 रुपया केले ले गया। और 100 के केले ले गया? तू भी बावळा ए सै, 10 रुपये मूंगफली ले जा री डाल के। अरे माँ, मूंगफली भी कोनी अच्छी लागै। 40 तो बचैं रे। शर्म कोनी आवै। अर जड़ै रिश्ता करे ना, कति गंवार माणस सैं वे भी। तो ये कौन से बढ़िया सैं, ये माँ गंवार हैं सैं, हैं? इसा का तो इसी आऊंगी। कर ले किमे। शर्म को आवै। न्यू कोन देखै यार, बटेऊ आया है, 100 रुपया के केले ले आया, तो कम तै कम इसनै किमे दो ना यार, किमे सांग कोनी। अगले नै कही थारे तै अक इतनी चीज लेके जाइए, क्यों लेके गए थे? लेके जाणा पड़ै, वा तो उननै देखणी चाहिए। फिर अगला का ब्योंत था, वो दे दिया। ब्योंत भाई, उनका दे दिया, ये भी उननै का नहीं बोला है। उनका ब्योंत तो गप्पड़ गप्पड़ खाण का था, वो खा गए। बटेऊआं की चीजां नै, छोरियां चीजां नै भी कोई खाया करै। आए माँ, इसकै तो बहुत जबान लाग गई। ए बेटी, के बात दीदी, थम भी इसी बात करण लाग गए? ए, फालतू ना बोलै। बात सुणै, हम है ना, म्हारे लिवाण आवैं ना, कदे भी 100 रुपये ले तो 200 रुपये देवां। हाँ। फर्ज बणै सै बेटी आळां का। ठीक सै। थारा के है, तुम तो 500 दे दो। क्यों? कदे कही है, कितने दो, कितने नहीं? थारे ल्याके हाटी करे सैं के, हैं? खा बहुत गए। ना, मेरा भाई कदे 1200 तै नीचे आज ताईं मेरा सूट कोन ल्याया आज ताईं। तेरे तै दिवा है कदे? अगला का ब्योंत सै, वो दे दे हैं, ठीक सै। इनका तो ब्योंत बढ़ गया पुंजड़ में। काम कर ले जा, कि सर पर खड़ी होगी। उनका पहरूं सूं, थारा ल्याड़ा कोन पहरती कदे। ओहो, देख। ये पुराणी सैल में तो धोती ल्या ल्या दे दी इसनै। तो जा इब, यार, कर ले काम। हो जा 100-100 रुपया में। एक दिन के रहा है, इब म्हारे सिर पर चढ़े, जा। जा इब। आड़ै आया पाछै इसके भाग खुल गए, रोज चूरमा की पिंडी लिए सै, हैं, और काटड़ी सी होगी, इसी आई थी मरी सी, टांग भिड़ैं थी आपस में न्यू, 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 न्यू। और जबान कितनी लाग गई माँ। हाँ बेटा, देख, बेटियां का भी कोई खाया करै सै, पापी पड़े सैं सुसरे। खामखा। फिर तू कह दे रुसन तेरी सासू नै। हाँ, के कह दे? अर फिर बेटा उन भूखे नंगड़ां कै वा बहू कै दिन डटैगी रे? नौकरी लग रहा रे। अरे बेटा, चौकीदार की नौकरी सै 5000 रुपया की, उन 5000 रुपया तो सै। हैं? उन 5000 रुपया में वो के के ले आवैगा? भाजदी होंडी लागेगी, वो अभी देखियो तुम। अरे, वो तो तेरी सासू की पिलसण ना बंधी सै। के बेरा झूठ साच बोल के रिश्ता करे बड़ा पाओगा। हाँ, उन तो के, वो करा के मोटी नौकरी पर लाग गया, बतायोड़ा सै। झूठ तो कराए हैं परली साइड में। आँख खुल जाएंगी। ये माँ, वो किमे सै भी तो कोनी। ये मेरा भाई देखिए। और? हाँ, करम खुल गए इसके। चलो। ठीक सै बेटा, कोई बात ना, 40 रुपये भुगतूंगी, कई दिन याद रहेंगे। ठीक सै, तो मैं भी ड्यूटी 50 के केले क्यों ले गया था? 3 दिन की देख, उठै भी नागा होगी मेरी, देख, 3 दिन उठै काम छूट गया, घर तो लग गए। ठीक सै भाई, के करां? 3 दिन की तो छुट्टी होगी, वो गए और 40 रुपये ये टाट में लग गए। अरे ब्याह में बहाना बनाऊंगा कि मैं जाऊंगा ही कोनी। किमे जरूरत कोनी इसा का जाण की, किमे दे न ले। के है इसमें, किमे कोनी। देख तो ले कि ए, पुराणा गाबा ल्याई होगी ये रे, मैं को हाथ लाऊंगा। नाम लगा देगी किमे। नाम ना तो के गोबर घालै थी इसकी माँ। हाँ, खाण खाण की सवा। जिन बेटियां का खाण की स्वाद हो ना, वो दिया ना करे बेटियां ने किम्मे भी। देख बेटी। मैं तो न्यू सोचूं थी, एक आधी सुथनी तो ढंग की ले आवेगी। मैं कहा, आया पाछो चली जांगी, मैं तो न्यू सोच रही थी माँ। तन्ने मिल जाएगी, हैं? और? तन्ने तेरी माँ जिंदाबाद सै, कह लिए ये ब्याणी तो जाकी। के कर रहा है? माँ का के कहो थे थम? अच्छा, के कहूँ था? उनके आंदे साथ बुराई लागे करण। मैं तो 100 दिए, 50 दिए। फिर मन्ने वो गलत कही है? गलत कोन कही, मन्ने माँ की बात का बुरा कोन लगा, इतनी थारी बात का लग गया है। तो सच कहना का गुनाह है के? हैं? सच कहना गुनाह कोन है? कौन है? कौन है ना? हाँ, तो कौन है फिर? बस तो। हे माँ, किसी बात करे तू भी? दो दिन हो गए सब्जी बनाई, अचार तो रोटी खानी पड़े है। अर मैं तो माँ उठे ठीक थी, कम से कम अपने घर ना कदे छोले की सब्जी, कदे आलू की सब्जी, कदे पनीर की सब्जी बनती रहा करती। वो ही क्या करे माँ, ऊंची दुकान, फीके पकवान। ये चल रहे सो चल रहा काम। कदे भाटा पे चटनी रगड़वा ले हैं, कदे अचार तै, कदे मिर्च घाल के धर दे हैं। के करूं, के बताऊं माँ? हाँ। ई मैं तो पेट भी ना भरता उरे। आए, उरा आए। ठीक सै। ले, राबड़ी ये न्यू का समझदान तो खा ले। देख, घर का सारा ए भेद देण लाग रही सै इसकी माँ नै। इन्नै चटणी भी कोन मिली उड़ी, अर अपणा घर नै चूरमे खा सै, फिर भी या देख के वो कर रही है। मेरी बात सुन ले मेरी माँ, मेरी तैयारी कर दे, ठीक है? मन्ने इस बहू के तेवर दिखण लाग गए। अच्छा है। और? के तू डरै सै इसतै? पर ले ठीक सै, संभाल तेरे घर नै तू तो। तैयारी के लाग रही सै, पेटी में तो तन्नै चाहिए उतने सूट घाल ले जा। अर इसनै तो मैं देखूंगी, सारा घर का भेद देण लाग रही सै। भूखा घर का बालक जब खानदानी घर में आ जा ना, ठाडे घर में, उसनै वो भावै कोनी। स्याणा माणस नै ठीक कही थी, कुत्ता का घी हजम ना हो। वा धोती कोनी बांध रही के ज्योति? मन्नै तो थोड़ी ठीक लागी। ले जा, ठा के न, बिना बूझी जा। आए माँ न्यू क्यूकर ले, मैं तो दिखण लाग रहा, तो पाड़न ना पाजू। ए तू जा ना, मैं आप देख ल्यूँ, खड़ी हो तू आड़े तै। जोरे ढाल हो रही है मेरी माँ। ए तू जा, मैं देख ल्यूँगी, तू ना डरे। ले ठीक सै माँ, कर लूँ मैं तैयारी, नहा लूँ, हाँ? संभाल तेरे घर नै, इसनै तो मैं देख ल्यूँगी। इब मैं खुआऊंगी इसनै बूरा मांडा अर शक्कर पारी। देख, इब या जाणी अर मैं जाणी, मेरे घर की ये बदनामी करै सै, मेरी के लागै सै या। हाँ माँ, हाँ, वे दोनों माँ बेटी बाहर नै जा रही हैं। हाँ। अरे माँ, मैं तो तन्नै बताऊँ, भाभी के कपड़े ल्यावण नै, उसकी मनपसंद के लिए। और न्यू नहीं हो, कद भाई उसका तू अपने पसंद के ल्यावै और उसका ना पसंद। अब मेरे ननद का ब्याह में तो न्यू बनी थी, अब बेचारी का एक भी लत्ता कपड़ा पसंद का ना आया। और कदे कदे तो बेचारी का आदमी इसा मारै था उसनै भीत में देख, क्योंकि दारू पीवै है। क्यों गया? क्यों घर की इज्जत खराब कर रखी है, हैं? के बात बताने लग रही तू? शर्म आवै तन्नै? क्यों गया? के बात बताने लग रही है तू? के बात बताऊं हूँ? क्यों घर की इज्जत खराब करने लग रही है? बाहर के आदमी नै बताओगी के तू ये बात? के गलत कर दिया मैंने? अरे के रोला करे क्या सै? के बात हो रही घरे? अरे माँ फोन पर लाग रही थी, ठीक है, आपकी माँ नै हगी मुत्ती बताने लग रही, बोले है ना, अरे आपां तो लपेटे लपेटे थी, इबकै तो बेबे और जीजा भी लपेट दिया। बोले, अच्छा। मारै है, पिटै है, ये बात करे है। बेटा, इसके तेवर तो मैंने काल ए देख लिए थे। या लाग रही थी, मैं तो अचार गेली रोटी खा सूं, सिल बट्टे रगड़ रगड़ खा सूं। क्यों, तेरे बाप का 70 पकवान बण्या करदे, हैं? तन्नै शर्म कोनी आंदी के थोड़ी बहुत है? घर की इज्जत खराब करती हांडण लग रही तू। अच्छा, मैं इज्जत करूँ खराब घर की, हैं? थम के करो हो? जिद आपके सासरे की बात अपनी माँ तै बता दे, वे अच्छी बात है, और मैं अपने सासरे की बात मेरी माँ तै बता दूँ, वे बुरी सै। अच्छा, वाह, के बात है। ओहो। देख कितनी बोल रहा है माँ। यो घर मेरा है ना, तो वो घर थारा भी सै। इस घर की इज्जत मैं रखूँ ना, उस घर की थमने भी रखनी चाहिए। माँ, थमने कसर कोन छोड़ी। अर दीदी नै थम या शिक्षा दो, अक तेरी सासू नै दाब कर राखिए, नू राखिए, अर थम मेरे गेल नू करो। मैं थारा के ना करा करती माँ, आगा आगा काम करती रहा करती, अर कदे पलट के जवाब ना दिया। अर दीदी थम, अर आए हो उस दिन तै, कदे थम मेरे तै कुछ क्या हो, कद तक पहरण का सहूर कोनी, तन्नै खाण का सहूर कोनी, कुछ बनाण का ना आंदा। के ना बनाया थारे खातर? बेटी, ये सारी गलती मेरी ए सै। मन्नै तो कदे सोची ए कोन थी अक बहू भी बेटी हो सै। अर मन्नै मेरी बेटी बुलाण की के जरूरत थी? आपां सासू बहू आराम तै प्यार तै रहवां, अर मैं तन्नै अपणाऊं अर बेटी बणाऊं अर तो कितना अच्छा लाग्गै। बस, मन्नै तो सिर्फ नू सोची थी, मैं भी चौधर करूं अर मेरी बेटी भी आपका सासरे में चौधर करे। पर या ना सोची थी, किसे बालक की आत्मा भी दुख पावै सै, ज्यूकर मन्नै मेरी बहू की आत्मा दुखी करी। बेटी, आज मेरे समझ में आगी, मैं आगे तै मेरी बेटी नै कदे किमे कोनी कहूँ। अर पिंकी अपणे घरां रहोगी, कदे बार त्योहार बुलाऊंगी मैं, इब बार बार मैं ना बुलाऊं बेटी, आपां रहवांगे दोनों ठाठ तै। ठीक है माँ, गलती मेरी भी है, मन्नै भी कोनी सोची भाभी के बारे में किमे भी, नहीं तो भाई नै भड़का ए जांदी। मन्नै भी जाण दे माँ, और भाभी, मेरे तै भी गलती होगी। ज्योति, तू ठीक कहे, जिस तरह तू घर की इज्जत आड़ै करे है, उस तरह मन्नै भी तेरे माँ बाप की इज्जत करनी चाहिए। गलती होगी मेरे पे। अरे फोन तो बंद है, मैं बात कोनी करूँ थी, मैं बस थारे नै बताणा चाहूँ थी कि थम समझ जाओ। बेटा, मेरी बहू बहुत समझदार सै, अर ये लिछमी सै, मैं इसनै पिछाण ना पाई थी। अर बेटी, इब कद्दे कोई शिकायत का मौका कोन द्यूँ। आपां जम्मा इसी ढाल रहवांगे, जणू माँ बेटी रह सै घी खिचड़ी। अरे माँ, मैं के पागल थी, अपणे घर की बात बताऊंगी? ठीक सै बेटी, जिसा रूखा सूखा खा के ना, अर अपणे घर में ठंडा पाणी पी ले ना, वा बहू लक्ष्मी हो सै। अर भाई, इस स्टोरी के माध्यम तै हम एक बात कहना चाहवां थे कि जिस तरह नू कहा करें ना भाई, अक्सर मैंने घरां में देख्या है कि जिस तरह मान ले छोरा आ गया, माँ पूछेगी, "के होया रे, तेरे ससुराल में कितनी इज्जत हुई?" नाक चढ़ा के पूछेंगी। जैसे भी ये आम घरां में, आम जिंदगी में ये सारी चीज़ होवे हैं भाई। तो जिस प्रकार तै आपां है ना अपणे घर की इज्जत बनाए रखना चाहवां ना, इसे प्रकार तै ससुराल की इज्जत भी अपनी इज्जत हो है। इंसान नै वा भी चीज़ देखनी चाहिए कि भाई उनकी इज्जत भी अपनी इज्जत सै। तो भाई थोड़ी इस कही में ज़्यादा समझो। जय हरियाणा, जय हरियाणवी, जय भवानी।